देखो भैयारो, जे जय सिंह राजा हमाए लगत हैं जीजा। लगत हैं? हओ। काय हम भैंस या? भैंस मतलब रिश्ते में अपनी रिश्तेदारी है जीजा साली। आए हम, काय लगत हैं? हओ सो आओ ना। जा कह दो कि हम जीजा या तुम्हारे लगत हैं, बता। हओ, लगत ही हो, काय की? हाँ। तुम भैंस ही बराबर हो हमें। अच्छा। हओ। पड़ा बराबर नहीं? नहीं है पड़ा बराबर। चलो भैया। तुमसे 50 बेरे हमने समझा दी कि हमारे पछारे ना फिरो, लेकिन तुम्हें समझ में नहीं आए। एक तो का है, तुम बढ़िया आइटम हो। आइटम माइटम नोई हम, ठीक है ना? हैं, क्या? आइटम माइटम नोई, जा कहो अच्छी हो, लड़कियां हो, औरत हो। आइटम, यो आइटम का कहो? रामधई, घरवाई तो हमें नोनी लगते ही नहीं है। तो ब्याह काय के करो, तो मना कर देती। पहला तो अच्छी लगी। अच्छा। लेकिन अब तो तुम लग रही हमें अच्छी। का है, बूढ़े आ गए हो, तनक अपनी उम्र को लिहाज करो। अरे बूढ़े तो हो गए, लेकिन नओ सामान मिल जाए, कहो कोमल भाई। देखो तो, बुढ़ापो आ गओ, बुढ़ापे में आइटम, सामान जो सब जान रहे तुम। और का? लेकिन फिर भी हम तुम्हें एक समझाइश दे रहे हैं, अबे भी समय है, समझ जाओ। हाँ। हाँ। काय? काय? हो जीजा पकड़ो तनक चैन, तुम्हें ब्याए अपनी बहन, बात ना बने। जीजा जूती ले ली। चेंगा रही हमें। अच्छा। हओ, बाबा जी को घंटा। जीजा जूती ले ली, जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। जीजा पकड़ो तनक चैन, तुम्हें ब्याए अपनी बहन, बात ना बने। जीजा जूती ले ली, जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। का है, तो मैं जैसे ही हमें देखत हूँ, पता नहीं तुम्हारे मन में का का भाव उत्पन्न होने लगत, समझ में नहीं आत कछु। तुम्हें देखत सो हमें तो रानी ऐसे लगत भीतर रसगुल्ला सो फूट जात। अच्छा, राम। मेरा कौन ना फोड़ो ये रसगुल्ला? काय? काय? फूट रहे मन में रसगुल्ला, जीजा जो तुम पक्के हुल्ला। हुल्ला मतलब तो आप पूरे जानत नहीं हो। हाँ, हम लोला हैं, हुल्ला हैं। बिल्कुल लोला हो, कोई काम के नहीं है। काम के तो तुम बनी जीजी से पूछो, हम कितने काम के हैं। बिल्कुल नहीं है, काय? जब मशीन बहुत दिनन की हो जात है ना, तो वह काम की नहीं रहत, ऊपर नई मशीन चाने पड़त है। अच्छा। हाँ, तो तुम पुराने हो गए। हम बूढ़े हो गए। बिल्कुल हो गए। अच्छा। हाँ। तुम्हें कैसे पता कि हम बूढ़े हो गए? काय जिज्जी बताती तो पता है। जिज्जी तो जाया चाहत कि तुम हमारे लेगानी आओ। हाँ। और का? ऐसो नहीं है, वे सही कहती हैं। फूट रही मन में रसगुल्ला, जीजा जू तुम पक्के हुल्ला, जीजा जू तुम पक्के हुल्ला। हो मैं तो अबई भई जुआन, तुमरे तन में नहीं है जान, काम ना बने। हमारे तन में जान नहीं है। तुम अपने आप को देखो और हमें देखो। ये अगर कोनो भर ताकत को धक्का ही दे दे तो लुढ़क जाए। हाँ। अबे हम में बहुत ताकत है। कछु ताकत नहीं है। अच्छा। तनक मम्मी ने अगर बॉर्नवीटा पिलाओ होतो तो थोड़ी बहुत ताकत रहती। अरे हम तुम्हें उठा ले जे। हाँ, मैं बाप को राज तो चल रहा उठा के ले जावे के लाने। उठानी पे तो खचोल ले जे। हाँ। और का? ओ मैं तो अबई भई जुआन, तुमरे तन में नहीं है जान, काम ना बने। जीजा जूती ले ली, जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। जीजा जूती ले ली, तोरी लाग ना लगे। भजन करो जोन में फायदा है। अच्छा। आओ, तुमसे अच्छे तो हमारे पैड़ वारे लगे। आओ, जे बूढ़े हैं, हमसे ज्यादा बूढ़े हैं। लेकिन तुम ज्यादा बूढ़े समझ में आ रहे उनकी अपेक्षा। अच्छा। बे ज्यादा अच्छे हैं, मस्त है। इन्हें कहो जाते आई तो। काहे तुम कैसे हो गए बता रहे? गिर गए दांत और बचे हैं मसूड़े, जीजा जू तुम हो गए बूढ़े। हम बूढ़े हो गए। बिल्कुल बूढ़े हो गए। मतलब दांत गिर गए। दांत गिर गए, मसूड़े बचे हैं, उनको उपयोग कर लो, खा पी लो, नहीं तो एक आध दिन कुछ नहीं जो सो बे भी ना बचे। दांत गिर गए का जी, खंडाया लगे जी। जब बत्ती लगी, बत्ती। रोज रात को निकाल के साफ करके फिर सवेरे से लगाउने परत है। अगर बूढ़े ही हो गए तो अगर बूढ़ो आदमी भज्जा आम खा नहीं पे तो चचोर तो ही ले। देखो बुढ़ापे में रसे आ रहे हैं। और का भैया, आम अगर जे मुरा नहीं पे तो ऐसो चचोरत रहे, का करे? ऐसो कछु नहीं हुई है, काय? ओ गिर गए दांत और बचे हैं मसूड़े, जीजा जी तुम हो गए बूढ़े, जीजा जी तुम हो गए बूढ़े। तो तुम एक काम करो। हाँ। तुम तो जिज्जी आई लो जाओ, बस भूसो हलवा खाओ, चना ना चबे। अच्छा, हम पे चना नहीं चबे। बिल्कुल नहीं चबे। तुम तो एक काम करे करे, हलवा खाए करे, और अगर ऊ भी गरे से नहीं जाए तो दूध डाल के खाए करे। अच्छा। जेमें नील सको आराम से गरे से उतर जाए, समझे? ओ तुम तो जिज्जी हो जाओ, बस भूसो हलवा खाओ, चना ना चबे। जीजा जू तिली लिली, जीजा जू तिली लिली, तोरी लाज ना लगे। जीजा जू तिली लिली, तोरी लाज ना लगे। आई बात समझ में? अच्छा। हाँ। हो जीजा।